एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री होरें महात्मा गांधी हुंदी जयंती ते औंदे त्यौहारें दे मौके पर मुकामी उत्पाद खरीदने ते वोकल फॉर लोकल अभियान गी होर तेज करने दी अपील कीती। उनें त्यौहारें आह्ले मौसम च खादी उत्पाद खरीदने लेई बी आखेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 1 अक्तूबर गी भारत च 5G सेवा दी शुरुआत करङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च खुशहाली दा केंद्र बनियै उभरने दी पूरी समर्थ ऐ। ते अज्ज संझा हैदराबाद च भारत ते आस्ट्रेलिया बश्कार त्रीया ते खीरी T20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच खेडेआ जाग। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 2 अक्तूबर गी गांधी जयंती दे औंदे त्यौहारें गी दिखदे होई लोकें सोआं मुकामी उत्पादें दी खरीददारी दा अभियान तेज करने दी अपील कीती ऐ। अज्ज मन की बात कार्यक्रम च देशवासियें गी संबोधित करदे होई उनें इस गल्ला पर जोर पाया जे लोकें गी खादी, मुकामी हथकरघा ते हस्तशिल्प सनें मुकामी उत्पादें दी खरीद बी करनी लोड़चदी। बीते वर्षों से हमारे त्योहारों के साथ देश का एक नया संकल्प भी जुड़ गया है। आप सब जानते हैं, ये संकल्प है वोकल फॉर लोकल का। अब हम त्योहारों की खुशी में अपने लोकल कारीगरों को, शिल्पकारों को और व्यापारियों को भी शामिल कर आने वाले 2 अक्टूबर को बापू की जयंती के मौके पर हमें इस अभियान को और तेज करने का संकल्प लेना है। खादी, हैंडलूम, हैंडीक्राफ्ट, ये सारे प्रोडक्ट के साथ-साथ लोकल सामान जरूर खरीदें। इस समय यह अभियान इसलिए भी खास है क्योंकि आजादी के अमृत महोत्सव के दौरान हम आत्मनिर्भर भारत का भी लक्ष्य लेकर चल रहे हैं। इसलिए मेरा आपसे निवेदन है कि इस बार खादी, हैंडलूम या हैंडीक्राफ्ट, इस प्रोडक्ट को खरीदने के आप सारे रिकॉर्ड तोड़ दें। श्री मोदी होरें गलाया जे पूरा मुल्ख औंदे त्यौहारें गी लेइयै उत्साहित ऐ। कल नरातें दा पैह्ला ध्याड़ा ऐ, जेह्दे च मां शैलपुत्री दी पूजा कीती जंदी ऐ। उनें गलाया जे भारती त्यौहार अनुशासन ते आत्मनियंत्रण दे माध्यम राहें सिद्धी प्राप्ति दा सनेहा दिंदे न। प्रधानमंत्री होरें गलाया जे दशैहरे दे मगरा धनतेरस ते देआली मनाई जाग ते इनें त्यौहारें दे कन्नै गै मुकामी उत्पादें दी खरीद दा संकल्प जुड़े दा ऐ। उनें गलाया जे मुकामी कारीगर, शिल्पकार ते कारोबारी बी साढ़े त्यौहारें दा हिस्सा न। प्रधानमंत्री होरें त्यौहारें दौरान पैकिंग आस्तै पॉलीथीन दी थैलियें दे इस्तेमाल पर निराशा प्रगट कीती। हमने देखा है, त्योहारों पर पैकिंग और पैकेजिंग के लिए पॉलीथीन बैग्स का भी बहुत इस्तेमाल होता रहा है। स्वच्छता के पर्वों पर पॉलीथीन का नुकसानकारक कचरा, ये भी हमारे पर्वों की भावना के खिलाफ है। इसलिए हम स्थानीय स्तर पर बने हुए नॉन प्लास्टिक बैग्स का ही इस्तेमाल करें। हमारे यहाँ जूट के, सूत के, केले के, ऐसे कितने ही पारंपरिक बैग का चलन एक बार फिर से बढ़ रहा है। ये हमारी जिम्मेदारी है कि हम त्योहारों के अवसर पर इनको बढ़ावा दें और स्वच्छता के साथ अपने और पर्यावरण के स्वास्थ्य का भी ख्याल रखें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर औंदी 1 अक्तूबर गी देसै च 5G mobile सेवा दा उद्घाटन करङन। संचार मंत्रालय तैह्त कम्म करा करदे राष्ट्रीय ब्राडबैंड मिशन ने दस्सेआ जे नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च इंडिया मोबाइल कांग्रेस च सेवा दी शुरुआत कीती जाग। एह् देसै दे डिजिटल बदलाव ते संपर्क गी नमियें उंचाइयें पर लेई जाग। एशिया दी इस सब्भनें शा बड्डी तकनीकी प्रदर्शनी च केंद्री मंत्री अश्विनी वैष्णव, निर्मला सीतारमन ते धर्मेंद्र प्रधान बी मौजूद होङन। इंडियन मोबाइल कांग्रेस दा सरिस्ता 1 अक्तूबर थमां 4 अक्तूबर तोड़ी दूरसंचार विभाग ते भारत दे सैल्यूलर ऑपरेटर्स एसोसिएशन पासेआ सांझे तौरा पर कीता जा करदा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे भारत बन्ने पारा चलाए जा करदे आतंकवाद गी बिंद क बी बर्दाश्त नेईं करने आह्ली अपनी नीति पर पुख्ता तरीके कन्नै टिके दा ऐ। जंदी रातीं न्यूयार्क च संयुक्त राष्ट्र महासभा दे 77वें उच्च स्तरी इजलास गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे भारत ने केईं द्हाकें तोड़ी बन्ने पारा चलाए जा करदे आतंकवाद दे माड़े नतीजे भुगते दे न। उनें गलाया जे भारत इस गल्ला दा हिमायती ऐ जे आतंकवाद दी कोई बी कार्रवाई जायज नेईं होई सकदी, भामें ओह्दा मकसद किश बी कैं निं होए। उनें संयुक्त राष्ट्र च प्रतिबंधित आतंकवादियें दी हिमायत करने आह्ले मुल्खें दी बी निंदेआ कीती। यूक्रेन बारै भारत ने आखेआ जे ओह् सब्भनें मसलें दा हल गल्लबात राहें कड्ढने दे पक्ख च ऐ। उनें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी नुमाइंदगी च भारत ने अगले 25 ब'रें दौरान इक विकसत मुल्ख बनने दा लक्ष्य मित्थे दा ऐ। उनें पिछले 75 ब'रें च भारत दी विकास दर च बाद्धे दी सराहना बी कीती। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सैंटा क्लारा, कैलिफोर्निया च आईआईटी बीएचयू वैश्विक एलुमनी मीट गी संबोधित कीता। इस मौके बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें नौजवान आईआईटी करने आह्लें दिएं उपलब्धिएं ते समाजिक बदलाव गितै गतिशील प्रौद्योगिकी पारिस्थिति सरिस्ते गी मजबूत करने दिएं कोशटें दी बी सराहना कीती। श्री सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च तरक्की खुशहाली दा केंद्र बनियै उब्भरने दी पूरी समर्था मौजूद ऐ। उ'नें गलाया जे साढ़े हर इक नागरिक आस्तै बेहतर जीन यकीनी बनाने आस्तै मौजूदा साधन वसीलें ते प्रतिभाएं दा इस्तेमाल करना साढ़ा सांझा लक्ष्य होना लोड़चदा। उ'नें देसै दी पैह्ली उद्योगिक नीति च महामना पंडित मदन मोहन मालवीय हुंदे म्हत्तवै आह्ले योगदान गी बी चेता कीता। श्री सिन्हा होरें जम्मू कश्मीर च होआ करदे बदलाव ते सभनें खेतरें च दर्ज बेपनाह तरक्की बाद्धे पर बी लोऽ पाई। जम्मू कश्मीर पुलसै दी राज्य जांच एजेंसी ने साबका मंत्री जतेंद्र सिंह उर्फ बाबू सिंह ते द'ऊं होर दुएं खलाफ जम्मू दी इक अदालतै च आतंकवाद फंडिंग मामलें च आरोप पत्र दाखल कीता ऐ। जांच एजेंसी ने समूलचे कश्मीर च केई थाह्रें पर तलाशी अभियान चलाया। एह् तलाशी जांच दे हिस्से दे तौरा पर लैती गेई। ध्यानजोग ऐ जे पाकिस्तान थमां नशीले पदार्थें दी तस्करी थमां हासल होने आह्ले पैसें गी आतंकी गतिविधियें पर खर्च कीता जंदा हा। बाबू सिंह हिजबुल मुजाहिदीन संगठन दे आतंकवादियें ते इक होर दुए गैर कनूनी संगठन जेकेएलएफ दे अलगाववादियें दे संपर्क च हा। इ'नें दौनें आतंकी संगठनें पाकिस्तान थमां आतंकी फंड अपने सैह्योगियें राहें बाबू सिंह दी पार्टी गितै भेजे हे। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ ते बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। कश्मीर घाटी च कुपवाड़ा जिले दे माछिल सैक्टर च कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च सुरक्षा बलें अज्ज द'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया ऐ। मारे गेदे दवै आतंकवादियें दी अजें पंछान नेईं होई सकी ऐ। उआं बलें पंछान करने दे कम्मै दे अलावा इलाके च तपाशी अभियान गी रम्भ कीते दा ऐ। महिला ते बाल विकास मंत्रालय पासेआ अज्ज उधमपुर च पंजमें राश्ट्रीय पोषण माह 2022 तैह्त इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। कार्यक्रम च पटेआली महिलाएं, बच्चें ते किशोरियें आस्तै पौष्टिक खान-पान, योग ते पोषण सरबंधी होर तौर तरीकें दे म्हत्तव पर लोऽ पाई गेई। समाज दे बक्ख-बक्ख तबकें ते वर्गें कन्नै सरबंधत मती सारी गिनतरी च महिलाएं सनें पंचैती राज इदारें दे मिंबरें बी खरी मती गिनतरी च इस कार्यक्रम च हिस्सा लैता। इस मौके पर बोलदे पंचैती राज इदारें दे मिंबर ने आखेआ। पूरी कोशिश की है कि किस तरह से लोगों में अवेयरनेस जो है क्रिएट हो सके, ताकि वो अपने बच्चों को प्रॉपर न्यूट्रिशन दे सकें। ये मोदी जी का एक सपना है कि बच्चों के पोषण की तरफ हर एक को ध्यान देना पड़ेगा। क्या माँ, क्या बाप, क्या भाई, क्या बहन। देसै दे होरनें हिस्सें आह्ला लेखा अज्ज सांबा जिले च बी पितृ पक्ख मस्सेआ मनाई गेई। इस दौरान लोक परमंडल थाह्र पवित्र देवका च पितरें दी आत्मा दी शांति गितै पिंडदान ते पिंड तर्पण जनेह् अनुष्ठान करदे दिक्खे गे। इस सिलसिले च साढ़े जिला संवाददाता सतपाल शर्मा दी एह् रिपोर्ट। अज्जै दे इस ध्याड़े पर जिले दे धार्मिक ते ऐतिहासिक थाह्रें पुरमंडल ते उत्तरबैह्नी च बडलै मूंह् न्हेरे समां गै लोक पवित्र देवक नदी च स्नान करियै अपने-अपने पूर्वजें दे नांऽ दे पिंडदान दा तर्पण करा करदे न। ध्यानजोग ऐ जे पिछले 15 दिनें समां चला करदे श्राद्धें दे समापन पर औने आह्ली मस्सेआ पर एह् पिंडदान करने दा बड़ा मता म्हात्म मन्नेआ जंदा ऐ ते हिंदू वेद शास्त्रें मुजब जेकर श्राद्धें दी खुंझनी होई दी होऐ जां कुसै कारणवश श्राद्ध नेईं कीते जान तां सभनें पूर्वजें दे नांऽ दे मस्सेआ पर पिंडदान करना पितरें गी प्राप्ति मन्नेआ जंदा ऐ। जम्मू कश्मीर च चला'रदे नशा मुक्त अभियान तैह्त एक्साइज मैह्कमे आसेआ पुंछ च इक रैली दा सरिस्ता कीता गेआ। एह् रैली लोकें गी नशे थमां मुक्त बनाने बारै ही। एह्दे च करीबन 100 बाइक सुआरें हिस्सा लेआ। उनें इस दौरान नशे दी कबैतू थमां दूर रौह्ने बारै सगंध बी लैती। साढ़े पुंछ आह्ले संवाददाता अनुभव मिस्त्री ने जानकारी दित्ती जे इस रैली गी जीडीजीपीसी दे प्रधान ते सनातन धर्म सभा दे प्रधान होरें सांझे तौर पर रवाना कीता। सारे धार्मिक नेताएं युवाएं गी अपील कीती जे ओह् नशे थमां दूर रौह्न। रामबन जिले दे सारे स्कूलें दा समां कल्लै थमां बदली दित्ता गेआ ऐ। उत्थै हून कल्लै थमां स्कूल बडलै 10 बजे थमां संञा 4 बजे तगर लग्गङन। एह् फैसला जिला प्रशासन नै राश्ट्री जरनैली सिड़कें पर चला करदे रक्ख-रखाव आह्ले कम्में दे चलदे लैता ऐ। रामबन कस्बे ते एह्दे आले-दुआले दे इलाके च जित्थै ल्हास पस्सियां ते जां कुप्पड़ पौने दी शैंका बनी दी रौंह्दी ऐ, उत्थै रक्ख-रखाव आह्ला कम्म राश्ट्री जरनैली सिड़कें सरबंधी भारती प्राधिकरण आसेआ कीता जा करदा ऐ। भारत ते आस्ट्रेलिया बश्कार खेड्डी जा करदी टी20 अंतर्राश्ट्री क्रिकेट मैच दी श्रृंखला दा त्रीया ते खीरला मकाबला अज्ज हैदराबाद च खेड्डेआ जाग। मैच संञा 7 बजे शुरू होग। रोहित शर्मा हुंदी अगुवाई आह्ली टीम शुक्रवार गी नागपुर च खेड्डे गेदे दूए टी20 अंतर्राश्ट्री मैच गी 6 विकटें कन्नै जित्तियै श्रृंखला च वापसी कीती ही। जित्त आह्ले 91 रन्नें दे लक्ष्य दा पिच्छा करदे होई भारत नै 6 विकटें ते चार गेंद बाकी रौंह्दे लक्ष्य हासल करी लैता हा। पैह्ले मैच च आस्ट्रेलिया नै भारत गी 4 विकटें कन्नै हराया हा। दौनें टीमें अज्ज आह्ला मैच जित्तियै श्रृंखला अपने नांऽ करने दी पूरी-पूरी कोशश करङन। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री होरें महात्मा गांधी हुंदी जयंती ते औंदे त्यौहारें दे मौके पर मुकामी उत्पाद खरीदने ते वोकल फॉर लोकल अभियान गी तेज करने दी अपील कीती। उनें त्यौहारें आह्ले मौसम च खादी उत्पाद खरीदने लेई बी आखेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 1 अक्तूबर गी भारत च 5G सेवा दी शुरुआत करङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च खुशहाली दा केंद्र बनियै उब्भरने दी पूरी-पूरी समर्थ ऐ। ते अज्ज संञा हैदराबाद च भारत ते आस्ट्रेलिया बश्कार त्रीया ते खीरी T20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच खेड्डेआ जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।